जय जोहार संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग म। तो काय हमर यहाँ नवधा रामायण स्टार्ट हो गे, अउ ओखरे तैयारी चलत हे। काय आज सेकंड दिन हे ना भूरी, त्योहार के माहौल हे। अउ घर में ना साफ सफाई देख सकथो, बिल्कुल एक नंबर साफ सफाई होए हे। इति ल देखात हों दे। पोछा लग गे हे, अउ कुछ नहीं रहे ना तो एक हफ्ता में पोछा लगथे। अउ इति बर आना जाना कम रहिथे भाई, वैसे इस्तेमाल तो वही किचन साइड में ज़्यादा रहिथे। तो ये लगावत हे, पेंटिंग करत हे, पोताई तुलसी चौरा ला। अउ आज संगवारी हो हमर यहाँ चंदू पटेल के बर्थडे, चंदन पटेल के। अउ मकर संक्रांति आज, वो आप सबो झन ला मकर संक्रांति के गाड़ा गाड़ा बधाई। हव, तो चलथन, महूँ अभी उठत हव, चंदन पटेल ला विश करथन। ये दे, इति बर ना रीना ज़्यादा रहिथे हमर मन के। ये देख सकथो पूरा साफ सफाई, तैयारी, पोछा वगैरह, लिपई पोतई। ठंड में जाड़ लगत दाई, देख सियान दाई हे हमर, जाड़ लगत किथे। तो किसका बर्थडे है? इसका बर्थडे बॉय। तो चंदन को चलो हैप्पी बर्थडे बोलो। बर्थडे। हाँ, हट दो बेटा, बुआ पोछा लगाही, हट दो। तो संगवारी हो, हमर घर पहला सगा आहे, जानो ले, जानो वाला बहिनी हमर। हव, हट दो मेर ले, चलो, आगी तापत हे मन हा। तो हाथ ना पोछा लगाही तान तापहू का। आगी सिरा गे लगथे। तो क्या करेगा, आज बर्थडे है तेरा तो? दो डब्बा चॉकलेट लेनी। हाँ, और क्या करेगा दो डब्बा को? दीदी जी अचार मन ला बांटूं। अरे दीदी जी अचार जी मन ला बांटबे। चल ठीक है। चल ठीक है, लाबो लाबो। अभी नहीं लाहूँ ना गा, बाद में कभी, दुकान ला खुलन दे। वहाँ बड़े दुकान ले लाहूँ। जाओ मेरे बेटा। नहीं चले ना, हाँ चल। तो संगवारी हो देख सकथो, बिल्कुल साफ सफाई हो गे हे, पोछा लग गे, लिपा गे, झरा गे, बहरा गे। अउ वैसे लगत कि आज मोला नाश्ता करे लगही, काबर कि ये देख सकथो, ये आगी कामे बारत हे। आप मन कमेंट करके बताओ, आप मन ह आगी कैसे जलाथो? बहुत बरत नहीं है। ये बोरी दूसरा है ना, वो वाला बोरी अच्छा रहिथे जेन ह। जे एकदम नरम रहिथे ना, वो जल्दी जलथे। हाँ, ये टाइट है बोरी है। सीमेंट बोरी मन ह जैसे कि। सीमेंट बोरी है। तो चूल्हा बारना भी बहुत परेशानी के काम है, काबर कि माटी तेल के जमाना नहीं है संगवारी। पहली का रहय, मिट्टी तेल रहय, माटी तेल किथन हमन ह छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी में नहीं भाई, अब हमन ह। तो काय एला जलावत ना बोरी ह, इही चूही चूह चूह के मतलब जलथे। अउ तो आगी जलावत हे भूरी, टेंशन में होही, काबर मेन तो इही कब जलही कब। अउ का कहत रहेंव संगवारी हो, आप मन ला नेवता है। नवधा रामायण सुने ल आहू हमर गांव में। अउ 3 दिन ले तो खैर ये नवधा रामायण चलही। हाँ। ओकर बाद मेन हवे शनिवार के मंडाई। मंडाई। अउ साथ में नाचा भी हे। हाँ, प्रोग्राम लगे हे। वो हे। कारी बदरिया लगे हे। तो आप मन ला नेवता हे। झारा झारा नेवता हे, माई पिल्ला आहू, नवधा रामायण सुने बर तक आहू, अउ मंडई घूमे ला आहू, अउ हाँ, नाचा देखे ला आहू। अउ अभी संगवारी हो, मैं नहात हूँ, 8 बज गए हे, मंडी भी जाना है, पालक भाजी खने माँ ह बारी में, ओला धर के जाना है, काबर कि पालक भाजी ना गाँव में बेचना मुश्किल है, बाजारों में 10 रुपये, हाँ, 10 रुपये किलो में नहीं बिकत हे, तो मंडी लेगहूँ, जेन रुपये किलो बिकही ते बिकही। तो ये है आज के हमर मन के हाल चाल। आज खने के बाद में वो बची। का पता, मैं बारी नहीं गे हूँ, कतका कन खने हे। अउ ये मन ना चोरी कर करके खात। मटर ल चुरा के खात हो, ठीक, जाओ खाओ। तो पानी गरम, मोर तो हालत खराब, गैस में मढ़ा देना। तो पगली, तोर आगी नहीं बरे, कतका बे मढ़ा। संगवारी हो, थोड़ा से जाड़ लगत मोला, तो गरम पानी में नहाहूँ मैं, हाँ, ऐसे की के। रोज के नहाथे, रोज। हाँ। गरम पानी से। ठीक है, ठीक। रोज के नहाथन रे भाई। तो नहा के मैं जाते हूँ थोड़ा से नौधा तरफ। अभी तो स्टार्ट तो खैर 10 बजे के बाद होही, थोड़ा से झलक दिखाते खात रहे हूँ। खाली पीली में। खाली पीली में। अभी मैं आ गे हूँ बारी, नहाए त नहीं हूँ, काबर कि पानी गरम नहीं हो हे। अउ यहाँ मोर बाजार के तैयारी चलत हे, प्याज भाजी देख सकत हो, ज़्यादा नहीं निकले, थोड़ा से निकलही, एक नंबर क्वालिटी हे। अउ जेन पालक भाजी हे, वहाँ पे धोवा के बंधा गे। अउ काय कि हमर घर कोई सगा आथे ना, त माँ हा ओला काम दे हे, भिरा देथन वो भाजी उजी खने बर। तो आज फिर से भाजी खनना हे, कोन सगा हा संघरत ते। कल जानो वाला सती मन आए रहिस, ओमन आए रहिस का भाजी खने ले? सती आए रहिस हे, अउ आही भाई आज। तो एक अउ दू, हाँ, बिहनिया जैसे भी खन लू, सुने उने ल जाहू त। हाँ, उसने कर लू, सुने, बिहनिया ल खन लू, सुने ल जाही त। एक दिन के पालक भाजी रखा हे। अउ निपटाना बहुत जरूरी हे। भाजी धोवत मा ओखर बाद सेमी बटराली वाला 7 से 8 किलो मोर बर तोड़ही, मोर बेचे बर। मैं जाहूँ मंडी, मटर लाहूँ, टमाटर लाहूँ, अउ हमर बोर ह। ये एक बात बताऊँ आप मन ला, एकदम असली बात, एला ना पानी के हमर रफ्तार ह पहिली ले बढ़े, कतको दे, पहिली ना एकदम कम हो जात रहिस हे, मगर 2 घंटा, 4 घंटा चला लेना त अतका पन आथे। अब एखर ले नहीं बढ़े भाई, उहू असली बात हे। तो चलथन संगवारी हो घर, अभी बोझा ल लेगथन। त अभी संगवारी हो, दाऊ ह मंडी जाए बर रेडी हो गे हे, अउ बासी खात हे, देख सकथो। अउ ओकर कल के ना ओकर फेवरेट सब्जी रहिस हे, जेल नी खा पाए रहिस हे, वो भी का सब्जी हे? प्याज भाजी। काहे कि कल ये ना अपन दोस्त घर खाना खाए बर चल दे रहिस हे, तेकर वजह से नी खाना खा पाए रहिस हे। हाँ, ठंडी हवे। अउ ओती चंदन हा कपड़ा पहिनत हे, अउ एती एकर बुआ हा तेल फूल करत हे इकर मन के, तेल कंघी। अउ हाँ, आज चंदन के बर्थडे ना, तो चंदन हा डिमांड करे हे ना रे, स्कूल में कुछ बांटना हे तोला, जैसे कि चॉकलेट हे या कुछ, त ओकर बर हमन ह लेके आए हन ये तिली लड्डू, वो भी एक पैकेट ला हे। ये दे, तो ये ला 120 पीस हे। हाँ। अपन क्लास में बांटी का? अपन क्लास ले अउ ऊपर से ना रे। ते ह सुन, प्रथम क्लास में बांट देबे, अउ तो कुमकुम सिद्धू मन पढ़थे ना ते क्लास में, ठीक हे? जतका पूरी ओतका बांट। हाँ, ओतका बांट देबे, दोनों क्लास में बांट देबे, ओकर बाद में अउ बची ना, तो तोर दीदी जी, आचार्य जी मन ला, तहन अउ क्लास के मन ला। कम कम हे, ज्यादा झन नहीं हे। हाँ, एक एक ठक देबे तब पूरी, नहीं ते कम पड़ जाही बेटा, बहुत झन रहिथे ना स्कूल में। तो इती एकर मन के बासी खवई चलत हे, बासी अब्बड़ दिन में खात दाऊ हा, नहीं दाऊ? भाजी एक नंबर लगे। हाँ, प्याज भाजी हे एकर फेवरेट हे। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।